लखी ग़ुलाम शाह सिंध जे सूफ़ी रागी जे रोशन नाले अलख जे बेड़ो तार मुंहिंजो जिलनि अमर कलामनि ज़रिए हिंद ऐं सिंध में मञता माणींदड़ अमर भगत कुंवर राम जी 86 वरसी अक़ीदत ऐं एतिराम सां मल्हाई वई। लखी ग़ुलाम शाह लॻ तारीख़ी रुक रेलवे स्टेशन ते यादगार कमेटीअ पारां हर साल जा हिन साल बि वरसी जी तक़रीब जो अहतमाम कयो वियो। तक़रीब में सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि मां आयल हिंदू बिरादरी ऐं सहाफ़ियुनि अदीबनि शाइरनि सियासी समाजी अॻवाननि सिविल सोसाइटी जे नुमाइंदनि वॾी अंग में शिरकत कई। शिरकत कंदड़नि यादगार ते ॾिया ॿारे शहीद अमर भगत कुंवर राम खे अक़ीदत पेश कई। अॻवाननि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त भगत कुंवर राम मोहब्बत इंसानियत ऐं आजिज़ी जो पैगाम ॾींदड़ शख़्स हुयो। संदसि तबियत में भाईचारो नरमी नुमाया हुई जॾहिं संदसि कलाम ऐं रूहानी सोच जा ज़िंदा मिसाल आहिनि। अॻवाननि वधीक चयो त 1939 में बेगुनाह सूफ़ी मिज़ाज इंसान खे गोलियुनि सां शहीद करणु वॾो ज़ुल्म हो। हुन चयो त अॼु बि सिंध ऐं हिंद जा माण्हू कुंवर राम खे साॻी मोहब्बत ऐं एतिराम सां यादि कनि था। जेतोणीकि 86 साल गुज़री चुका आहिनि, पर संदसि यादि में ऐं आवाज़ विसारे नथो सघिजे। शिरकत कंदड़नि हुकूमत खां मुतालबो कयो त रुक रेलवे स्टेशन ते सरकारी सतह ते वॾी यादगार तामीर कराई वञे ऐं वरसी सरकारी सतह ते मल्हाई वञे। तक़रीब जी पुॼाणी ते सूफ़ी रागी रंग जे महफ़िल पिणु थी, जिते वरसीअ दौरान हिफ़ाज़ती इंतज़ाम सख़्त कया विया हुआ। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।